आज हमन एक दोस्त के सगाई म गे रहेन, जहाँ बहुत ही मजा, नहीं नहीं, रुको, आप मन ला मैं शुरू से बताता हूँ। और आज हमन निकल जाथन हेयर कटिंग कराए बर, काबर कि यार एकदम बड़े बड़े से हो गे रिहिस बाल और मेछा दाढ़ी ह, तो मजा नहीं आत रहिस। और सगाई में इस तरह से जाबे ना तो मजा नहीं आए ना। फिर का, हमन पहुंच जाथन सैलून में, जहाँ अपन बाल के मस्त डेंटिंग पेंटिंग कराथन, काबर कि आप मन आज के दिन ला समझ सकत हो ना। और मोर मन तो रहिस हे बाइक में जाए के, मगर सियान मन बोलथे बहुत झन मन सेकला गे हे, चल इमला गाड़ी में बैठार के लेगबे, इसे कहिके। तो सियान मन के साथ हमन निकल जाथन गाँव के लिए सगाई कार्यक्रम में। और देखा, लोहारा पहुंचेन त बहुत ही ज्यादा ट्रैफिक जाम रहिस हे, काबर कि स्कूल वाले मन के छुट्टी होत रहिस हे। फिर धीरे धीरे करके निकल जाथन और पहुंच जाथन गांव में। फिर गाड़ी ला मस्त साइड में खड़ा करके हमन एंटर करथन घर में, जहां हमला मस्त नाश्ता के रूप में खारा वारा देथे। फिर शुरू होथे सगाई के कार्यक्रम ह, जेन में पैसा वैसा धराए के नियम होथे। तो मैं और कौशल दोनों कोई जाके मस्त पैसा वैसा धराथन। और पैसा धराए वाले नियम होए के बाद फाइनली इकर अंगूठी वाले कार्यक्रम चलथे, जेन में बहुत ही मजा आथे यार। और मोर डहान ले ओमकार भाई ला सगाई की ढेर सारी शुभकामनाएं। और इकर जोड़ी आप मन ला कैसे लगत हे, कमेंट में जरूर बताहू।